गरमिया हाँ तिवारी का नमस्ते। तो का हाल बा? उम्मीद बा कि सबके बढ़िया और फिर मस्त की। लेकिन का हम बताई अपन सरकार के एक ठो गाना आया है बिनो, ठीक है। हाय रे गरमिया लगता रे, मतलब गाना बहुत अच्छा बा भाई हमारा। अपन सरकार गाना आ चुकल बा और के भाई सुन ले बा गाना के नहीं सुन ले, कल शाम में भैया गाना रिलीज हो जाए, ठीक बा। तो ऑडियो सॉन्ग गाना बा बहुत जल्दी वीडियो सॉन्ग मिली देखे के हमनी के आप सब बीच में, सबके बीच में, ठीक बा। कैसे कि अपना सरकार के जो गाना आवेला ब्लास्ट गाना आवेला और गर्मी पे गाना आई बा। तो देख भी बात इस समय क्या बहुत पसीना छूट रहा बा, ठीक बा। बहुत गर्मी लग रहा बा, इतना दिक्कत ले वीडियो बनता तो वीडियो के लाइक कर जा, शेयर कर जा, कमेंट कर जा, 3-4 गो ठेल ली जा, ठीक बा। ताकि रोज वीडियो बनावत रही, ठीक बा। तो भाई हमारे ऐसे प्यार मोहब्बत आशीर्वाद देते रही अपना खेसारी लाल यादव भैया के, ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव, ठीक बा। रोज मतलब गाना लेके आवत रहो, रोज गाना। तो आज हो गई 1 तारीख हो गई, ठीक बा। तो कल गाना आई रहे अपने सरकार के, हाय रे गरमिया, यही वाला गाना है बिनो, ठीक है। हाय रे गरमिया तो 3 घंटा के अंदर में 11 नंबर ट्रेनिंग चलता, बाप रे बाप। ऐसे ही कहा ट्रेनिंग स्टार अपन सरकार के नामे और ट्रेनिंग स्टार, ठीक बा। अपन सरकार के जो गाना आई बा हाय रे गरमिया, तो 11 नंबर पर ट्रेन कर रहा अपना सरकार गाना 3 घंटा में, मात्र 3 घंटा में हो चुक दे, मात्र 3 घंटा में। सबसे बड़ा यह मतलब खुशी बा हमारा, ठीक बा। तो हमारा लग रहा कि 8 या 9 दिन हो गई गाना अपन सरकार के अइला, 8-9 दिन के बाद गाना आ रहा अपने सरकार के ये वाला हाय रे गरमिया, ठीक बा। तो हमारा ये तो मालूम रहे कि अपन सरकार गाना आवे वाला बा आज के बाद, मतलब 2 या 3 तारीख के गाना आवे वाला रहे। लेकिन इतना बड़ा गलती भई रहे कि हमनी के पता ना रहे कि इतना जल्दी गाना भैया लेका जीवन, और टाइम भी बदल गई अपना सरकार के, टाइम टेबल नहीं कि कौन। तो भैया के टीम ले हम कहल चाहता नहीं कि टाइम टेबल एगो रखी जा, ताकि वीडियो बनाने में हमनी के अच्छा रही, ठीक बा। जब भी मन करता तब तो वीडियो चढ़ा दो, ना हुई सनो। बाकी बहुत खुशी की बात बा कि अपन सरकार के गाना जो आई बा हाय रे गरमिया 11 नंबर पे ट्रेन 3 घंटा के अंदर में करता। अब इतने से अंदाजा लगा ले कोई, ठीक बा, कि सरकार के कितना बड़ा आदमी फैन बड़ा, ठीक बा। तो इतने से अंदाजा लगा ले कोई भाई हमार कि अपने सरकार की जो गाना आ रहा बा बहुत ब्लास्ट गाना आ रहा बा, और जो गाना ये वाला आई बा हाय रे गरमिया मतलब एकदम बहुत बेहतरीन गाना बा, बहुत बेहतरीन भाई हमार। तो गाना के इतना प्यार आशीर्वाद मोहब्बत करी जाए, इतना प्यार आशीर्वाद मोहब्बत एकदम भाई हमारे गाना के एकदम क्या कहला। हाँ जगदेव 1 नंबर पर ट्रेनिंग चले के चाहिए, ट्रेनिंग में गोल 1 नंबर पर, अब समझ ले जा तो जना कैसे कि भैया छोड़ दिलबा तो जना का सारा। हाँ जगदेव तो जना पर भैया छोड़ दिलबा एकदम 1 नंबर पर गाना ले देवे बा। 3 घंटा में 11 नंबर ट्रेनिंग गइल बा, तो हमारा लगत रहा बस शायद अभी 5 या 6 चाहे 4 पर होई ट्रेनिंग, ठीक बा। उतना ना देखला नहीं कैसे अपन सरकार के जो गाना आई बा हाय रे गरमिया लगता, मतलब गाना बहुत अच्छा बा, ठीक बा। गाना का हम शायद 6 या 7 बार गाना के सुन चुकल बानी, बहुत गर्मी लाग रहा बा, ठीक बा। और भर गर्मी में हम गाना सुनत रहब, रोज गाना सुनब, 3-4 बार रोज गाना हम सुनब। और देखो विनोद बात ऐसा बा कि तो खातिर वीडियो इतना मेहनत से बनता, इतना पसीना चुआ था मतलब। अब का हम बताइए, सपोर्ट कर जाइए वीडियो के, और चैनल को भी सब्सक्राइब कर लीजिए जैसे नहीं के भाई हमारे। बाकी मिला फिर अगला वीडियो में लेके आई कुछ अलग नाज में। वीडियो अच्छा लगी तो लाइक कर दीजिए, वीडियो ना अच्छा लगी डिसलाइक भी कर सके, ठीक बा। कैसे कि जोर जबरदस्ती नहीं के भाई हमारे चलता नहीं, फिर मिला अगला वीडियो में अलग नमस्ते।